कपिया हम कह बताई कृष्णनंदन फैजू लाली हले हमर के फसाई हमर के फसाई मदन विवेक कपिया कैसे हम बताई कृष्णनंदन फैजू लाली हले हमर के फसाई बलिया झुमल चाहे गोलिया हल्ला हंगा के कोर धइले बलिया झुमल चाहे गोलिया हल्ला हंगा के कोर धइले भौजी हो लहंगा पर डीजे वाला फस गइल बा भौजी हो लहंगा पर डीजे वाला फस गइल बा। माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो मलंगवा सरलाही नेपाल।